नमस्कार, मैं जमना मारवाड़ी और आज के नए व्लॉग में आपका स्वागत है। सभी म्हारे भाई बहनों नो, हेंगो ने घणा न घणा राम राम है। तो भाईड़ो, हम के की एक महीने जाओ तो हनोन कीनो है, तो आज हमें करो सोटी। सोटी करती करती मैं होच्यो थोड़ो ब्लॉगड़ो बनावां रो देखोणी मको। तो करो सोटी और फलाणो जी भाई हुता ए तपड़ तावड़ी हेंग पड़्या है, संपरेर महीनो हूँ तावड़ी में बैठी बैठी सोटी करो हो। तो आज की ये तावड़ो तप्यो है, जको भाईड़ो बेनो कोई हनोन करनो है, जको म्हारे जेड़ा हो, जको हनोन हेंग बीजे कर दया। और मैं तो भाई एक महीने आज तावड़ो तप्यो हनोन कीनो हो। तो हालो दोस्तों, ये थोड़े घोना न बकरियां न फलाणो जी ने ठान टपाटप काई करे, हूँ तो ये देख कीकर बैठी है, काली कीकर बैठी है, ज्यों बैठी हो। अठे की वाकड़ पोरो ही पड़तो, बकरियों खावती बखड़े, हूँ म्हारे बकरियों ने रमाड़ो बैठी हूँ। बे तीने कालिया बैठा है, मोइना बंध्योड़ा है, आ रोंड गंडूरी है जो मुंडा यूं आगो पासो करती रहे थोन ठाई जी। हूँ म्हारे बारे बैठी हूँ, ही पड़े ना, तभी की ठीक हती, को थोड़ो दुखतो माथो। मोडियो माथो लगावे टाबरिया न, मोडियो दुखे मार कड़े कड़े माथो, जो मोडियो राते दिन गोली, मोडी रो गयो मलेरिया। करो की, हाँ, लूटियो है जो पड़े लुटकणिया लटकावे, ईंटो रे माथे सड़ियोड़ो मोड़ ली रोजड़े रोए जो नींडो घणो मरे थोन ठाई जे, और नकटो घणो है जो देणी, आ बापड़ी गरीबणी है जो को तो हाव भोली है, मनो लागी भूख, हूँ अबाळो फळे। तो भाईड़ो ग्वार आले फळे उबाळो, ग्वार रे फळे, देसी फळे है, हूँ उबाळो हूँ। हमें लागी भूख लागी जोरदार, अणुती घणी। तो जो देणी फळे तो उबल गए है, ते देखो तो हरी। एकदम शानदार फळे है, ते देखो देसी ग्वार रे फळे है, घर रे ग्वार रे। वो बीजोड़ मोलाड़ ग्वार को है, घर रे ग्वार। तो भाईड़ो फळे तो उबल गए है, हमें जो फळियो मोइली ओहणी काढो री। ओहणी परात रे महीनो ओहणी काढो ईर मोइली। हाँ, और बेर को आसो पाणी नोए, ईर बे तीन पाणी धो न आसो के ना हो, फळियो न हगड़े धो पूरे आसे कीने। आसे कर परे न हम भले पाणी नोए बेक लोटा पूरे हाथ बळे रे थारो बाप ने। हमें फळे जो काढ दो ताळी में। पूरे फळे काढ दो ताळी महीना। ताळी महीनो काढने रे बाद रे महीनो पसे तो थोनो ठाई जे के मो घातो के सपरी रे महीनो। और मन तो की ये फळियो रो हाग रो है शौक मनो। तो भाई ये म्हारे तो हुए कोनी, माँ है जो करे दिने फळे। और हमें दो चमचा नोखो रे ईर महीनो मरसो। दो चमचा नोख दो मरसो और थोड़ी सी नोख दो हल्दी। इम नोख दो थोड़ी हल्दी। हल्दी हो की ये वे कहीं को कलर हकरो दिए बीजो फूटरा पूजिए बीजो हाग हाग कहीं हकरो को है। हल्दी हो कलर आया करे। हमें थोड़ो नोख दो लूण। मैं हूँ आहाळ है जो हमें उठी जो डबिया पड़्या बारे मोरे बीठ ओड़े उड़ा हिद्दा। उठी जो कोनी ये पुड़िया महीने लूण मरसो है। जो को भाई हमें ओ सपर लाई मेलियो रो, हमें करो गैस स्टार्ट। गैस स्टार्ट करने रे बाद में सपर मेल दियो माथे, सपरी हुकी री, हमें नोख दो तेल। तो 4-5 टीपरी तेल नुओ रो, ये 4-5 टीपरी टाल हकरो को है नी हाग। तो हमें बिगार साट दियो, हाँ, माथे दे दियो ढक। हमें लसण ने कळे तैयार करो। लसण ने कळे तैयार हुए रे, हम नोख दी बिगार। थी जो दे। बिगार में कळे नोखे करे तर तर तर। हमें थोड़ो मरसोन, फळियोन, हागड़े भेळो रे। और भेळने रे बाद रे महीनो ढकण आगो लेन बिगार दिए। तो हमें हागड़े बिगार दीने हो। बिगाड़ने रे बाद रे महीनो समसो घुमाओ हागड़ो। जो कि ये मिक्स हो जावे। मिक्स हो जावे पूरे पूरे। तो हमें मिक्स तो मैं हागड़े कर दिए एकदम पूरे पूरे। और माथे हमें हागड़े मिक्स कर परे माथे ठोको रो ढक, क्योंकि ई की ढक दीने बना तो की ये थोन ठाई जे उरो की ये सुगंध जाया करे सब्जी री। ढक ठोक दियो माथे। और हमें हूँ सोलो लसण। लसण सोलो भाईड़ो। मनो की ये ग्वार आले फळियों बापरी होय ने हकरे घणे लागे थोन ठाई जी। की अणु थे हकरे घणे। थोड़ो पाणी नोर मोइन चिप जाए। क्यों थोन ठाई जी मैं पाणी पहला नोयो कोनी। लसण सोल ने तैयार कर दियो ने हम नोख दियो खुली में। तो हमें हूँ कूटो लसण टपाटप, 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 टपाटप। लसण कूट तैयार कर दियो। तो हमें ढक ली दियो आगे। ना समसो फेर दियो। वो की कर तैयार है को है सब्जी। तो सब्जी एकदम तैयार है। और लसण ही हमें तैयार हुड़ो ही है। तो हमें नोख दियो मो हाग रे। हाग रे मोय नोख दियो लसण। हमें हगड़ो समसो घुमा दियो, हगड़ो पूरो मिक्स कर दियो लसण। लसण मिक्स करने रे बाद रे महीनो गैस कर दियो बंद, गैस कर दियो एलो बंद। हमें गैस कीनो बंद और माथे ठोक दियो ढक्कन, माथे मेल दियो समसो। हमें एकदम आपणे हो गयो तैयार सब्जी। सब्जी तैयार होने रे बाद रे महीनो हमें दीठी मार रोटी। और हमें रोटी मेल दिए नीचे, बढ़िया ताली है जको कर दीनी आसी और ढका को लेन हमें दो एक चमचा लियो रे फले, दीने रे ताली रे महीनो दो एक चमचा और ताली में ले परे माथे ठोक दियो पासो ढक्कन। हमें एक दिनोड़ो रोट बाजरी रो, देखो बाजरी रो होगरो और फलियों को हाग, जिमे तो मेकी डाडी। तो हमें भाईड़ो फलियो जीमो हो, थे जीमता तो फलियो केणे एड़े शानदार है, मस्त। मनो तो खा टेस्ट आयो रो बाप रियो कन थे देखो। हमें आयो रा मोल डोकरो आयो रा, मैं डोकरे ने कहे थे ही आवरा, रोटी जीमता हो तो नी बेती बिराली में हाथ धो लो, नी थे ही लारे रहो। डोकरा आयो रा पोत हो झोकाएड़ो। आ देखो देहणी। हमें कहो जीमो रा थे ही फले, हूँ तो मारे रोटी जीमो, थे नी जीमता हो बैठा रो। डोकरो आई जोड़े बैठा है, फले रोटी जीमे है। मैं तो मारे सड़ू कीनी, डोकरे रजी दाड़ हाले, ठान कती खाए राम जी जाणे। मैं तो मारे सड़ू कर दियो। अन डोकरो ठान एक रुइया फरियो, एक रुइया फरियो, फोरते फोरते हमें मैं तो मारे सड़ू कर दियो। अन फलाणो जी जीमे है रोटी, थे जो देखो नी, म्याली ये जीमणी खाती, ये हले हले पड़्या मळमळावे टुकड़ा, पड़्यो पाणियो ढाले मिनखन करो की। हाँ, मारे तो भाई उतर गई साय न हमें जो हनोन करो हो, हनोन करने री तैयारी हो रही है। देखो देनी, तो आ ड्रेस की है काली हिड़ाई में, जो हमें गिर महीनो गटे में घातो डोरू। लवणो जी म्याओ गबा गब करे, मनो सहन होया कोनी। और दे घड़ी ओड़िया माथे मेले, घड़ी काई करे, मैं के म्याल कडो रिजक होण दे हो। और नी जणो थे ओड़िया ओड़िया मारे माथे मत मेलो। हाँ, देखो दे। तो ओड़ियो तो छोड़्यो न हमें ओ टोपो लेन आयो मठिया में, थे देखो ने। मैं कहे थे ओ टोपो भंगा हो परो लेन जाओ रा। तो ई ठोड़ होगी मोरे न फलाणे जी री मजाक बढ़िया आगड़ी। तो ओ टोपे ने मैं कहे थे हावड़ मेल दो नी हो है जो कोई भंगा हो मारे गड़ी भूंडो लागे। मने आखरो को लागे नी, मजाक आखरी को लागे। म्याल हनोन करणो है, महीनो हुए एक, ठंडा हनोन किने। तो टोपो के तू मेली ऊंसू मेल दे, तू भोंगी की। तो फलाणे मेले वो टोपलो ऊंसू, थे देख दन कट मेले वाले महीनो थे ठेरायो उठी। देखो देख। टोपे ने मेल दियो ऊंसो। और हूँ तो मारे गाता हूँ गटे में डोरो। कपड़ा हिड़ाया मैं मारे काले आ ड्रेस हिड़ा लेन आई। आ हिड़ाई नोखी नोत कई महीना हुआ है, 4 महीनों में हिड़ नाई। जेड़े मना लागो ही ला ठोकी मैं तो बारी बीड़ी आडी, बायरो बाजे ठाडो, ठाडो बायरो बाजे मना लागे ही। और हमें भाई हनोन तो कर दियो मैं, हाँ, म्याल ड्रेस केड़ी ढूकी, बराबर। पण मनो की ये ड्रेस थोड़ो फर्क नगे। तो दोस्तों, हम मिलते हैं अगले वीडियो के अंदर, हम मिलते हैं।